हर्षै दीर्घै हर्षौ दीर्घौ रू रू ए ऐ व औ क ख ग ग ङ छ च वर्गे ज निय ट ट ड ड ब मूर्धन मूर्धन ट त ट थ ठ ड ड ब न न ब प प फ ब ब म ज ळ ब तालव्यास मूर्धन्यास दंत्यास ह क्ष य ल अनुसार विसर्ग चंद्रबिंदू हळंत हळंत ହେଲା। Like and subscribe.